ओर्मारिन जोहार। तो निमन इन्ना एन और ओन्टे ख़ीरी तेंगोन, अदिन दव ले मेनके और अदिन बुझुरआ गे नीम कोशिश ननके। एन्देर कि नम्है आदिवासी समाज नू, आदिवासी समुदाय नू एन्दराम हूँ कत्थन ख़ीरी ही थ्रू ती अदिन बुझाबआ गे प्रयास नन्नर। आद पुराना टेक्निक हिके और ख़ीरी अजम दव लग्गी, नम्है पच्चो पचगिर ही तिंका, नम्है बुजुर्ग आलर ही तिंका ख़ीरी अजम दव लग्गी और दव दव ख़ीरी तेंगा लगियर। तो आ मेसे नू ओन्टे ख़ीरी निमन एन अक्कुन तेंगोन, नीम अदिन दव ले मेना। चंदो अरा बीड़ी सहिया रहचर। उन्दुल बीड़ी चंदो गुइया पाही केरकी रहचा। ख़ने चंदोद खोट्टन पूखा दरा बीड़ी गे मोख़ा गे चिच्चा। बीड़ी अदिन मोख़ा दरा अदिगे अजम एम्बा लग्गिया। ख़ने बीड़ी चंदोन मेंजा, ए सहिया, एन्दरन बीताचकिन चिच्चकिन, अजम एम्बा लग्गिया। ख़ने चंदो बीड़िन आनिया, ढेर बग्गे ख़द्दय जिया गही कचकच। अबड़ारे निकिम पूखकन दरा निंगा गे मोख़ा गे चिच्चकन। ख़ने बीड़ी चाँड़ेम चाँड़ेम एड़पा किर्रिया। आद हूँ तंग्है होरमा ख़द्दारिन कोहाम डिगची नू पूखा दरा मोख़ा हेलरा। ख़ने गा एन्देर एम्बा लग्गो, आद अक्कु अख़ा केरा कि चंदो एंगन ठकचकी रई। ख़ने आद टोंगे धरअर की आद चंदो ही एड़पा किर्र भेंटारा। अक्कु असन चइल केरा। ख़ने चंदोद अदिन ईरिया, बीड़िन ईरिया कि बीड़ी गही एड़पा बरचकी रई। ख़ने आद बोंगा हेलरा। चंदोद मुन्धर मुन्धर बोंगा लगी, बीड़ीद अदी ख़ोख़ा ख़ोख़ा बोंगा लगी। बोंगनुम बोंगनुम आद ओन्टे बड़ा ही ढोर्रो नू, असन ढोर्रो रहचा, बड़ा ही ढोर्रो नू आद कोरचा केरा। बड़ा ही ढोर्रो कटिक छोटे रहचा, ख़ने नू आद कोरआ पोल्ला। बीड़ीद अदी टोंगेन धरचा की ख़ोख़ा ख़ोख़ा बोंगनुम बोंगनुम आद ढोर्रो गुसन अंड़सिया केरा। आद चंदोद आद कोरआ पोल्लकी रहचा, ख़ने चंदो ही मेदा नेकिम बीड़ी टोंगे ती छोप चादरा चिच्चा। ख़ने तिम चंदो ही मझी नू मुखारो इथरी। तो ईद रहचा चंदो अरा बीड़ी ही सहिया जोड़का ही ख़ीरी। तो ओर्मारिन और ओंगोन जोहार, मेना गे धन्यवाद।